చెప్తాను అనేస్తుంది सकल भवन संरक्षण निर्वाधानुग्रहकालस्य श्री मानिक्यांभागिनी सरस्वतीयोः पाञ्चाहनिकं प्रधानमहनिकल्याण महान्तराङ्गत्वेन शुभदत्तं शुभलामहङ्करिष्ये भरिपूजाङ्करिष्ये भैरीपूजाङ्करिष्ये ध्यानं दीक्षुन्दानग्रहे वेदमालाग्रहे तन्नाम शुभप्रदायामि दक्षिणे विष्णुवाहयामि ब्रह्मादक्षिणे ब्रह्मादयामि वामदेवाहयामि ब्रह्मविद्यां सागसिं वसुनावे सर्वज्ञां उमास्य विष्णादस्मिवां हरस्वः ब्रह्मादयामि इदं विष्णुतग्रहे प्रधानं कृतं समोपस्मानुसे विष्णुवाहयामि कट्वधाय प्रदेशे विष्णुवाय प्रदेशे वसन्तवन्धुने उद्रमावाहयामि सप्तकेलेषु ब्राह्म्यान् माहेश्वराः ब्राह्मी माहेश्वरदेवाः वैष्णवीनां वाहिनी वेदानितां सप्तमातुलामावाहयामि वालयेच्छयामि सूर्यमावाहयामि शुशिरे आवाहयामि भुजगस्तदासीता जयन्तर्ध्यानस्थानकालभाभ्यायामि आवाहयामि नवमस्तावः संहारं पादयोः अष्टयोगाग्निं ओके आचमनं समर्पयामि स्नानं समर्पयामि आवयोगाग्निं समर्पयामि अष्टयोगाग्निं समर्पयामि स्नानं समर्पयामि वस्त्रान् समर्पयामि
विद्याविदान मुस्लिम यस्ति संबंधु प्रेमिष्टयामि अनंतेशाय नमः सर्वेशाय नमः समोत्तरेशाय नमः जगलेश्वरेशाय नमः एकरुद्रेशाय नमः येशाय नमः श्रीकंठेशाय नमः भवादेवाय नमः सर्वादेवाय नमः पुरादेवाय नमः भीमादेवाय नमः महादेवाय नमः पुण्यां समर्पयामि गुहमाघ्रापयामि वेदानुष्ठानदेवाय नमः गुहमाघ्रापयामि गुहमाघ्रापयामि साक्षात् देवं दर्शयामि देवं दर्शयामि नैवेद्यं समर्पयामि స్వామివారికి వివాహానికి చక్కగా శుభలేఖగా భావిస్తూ ఒక వస్త్రం మీద స్వామివారి యొక్క వాహనం వృషభేశ్వరుడు అదిగో వృషభేశ్వరుడు లిఖించి తత్వతో పరివారాలను కూడా లిఖించి ఆ ధ్వజ పటం ఉన్నారు ఆ పటానికి పూజా కార్యక్రమం చేసి ఒక డోలుతో సమస్త దేవతని ఆవాహన చేసి వచ్చిన దేవతలకి కూడా మహానైవేద్యం సమర్పణ చేస్తారు. అటువంటి కార్యక్రమం ఇక్కడ ధ్వజస్తంభం దగ్గర జరుగుతుంది. దానిని ధ్వజారోహణం అంటారు. అటువంటి కార్యక్రమం జరుగుతుంది. సహిత तांबूलां समर्पयामि निराजनं इत्यत्र चिन्तिस्मः आमक्रीयते अघोरेभ्यः नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो दीक्षिताय विद्महे वेदबाबाय धीमहि तन्नो प्रचोदयात् वृषभे स्वाहा स्वयं मंत्रपुष्पयामि आत्मरक्षस्कारं समर्पयामि दीर्घाष्टादेवताः सुप्रियदा सुप्रसन्ना वरदा भवन्तु दीर्घाष्टादेवताः साधुसिद्धिस्तु दीर्घाष्टादेवताः साधुसिद्धिस्तु ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदः आदस्सन्नत्नादरिश्रीरसादनं भजवनभम्बे गणपतिमावाहयामि समो नमस्ते